सुखड़ी हेडा छाए चिमनी रत पी वई आई बुधो थम त वरी तुंजो मथो खराब थियो आ हाने तू मुंजो गिलाउ कंदे दी वती वडेरी जंहिंखे तूं गिला पई चई न उहा मुंहिंजी इबादत आहे हिन समाज जे हर नंढे वॾे माण्हूअ खे तुंहिंजे करतूतनि जे बारे में आउं ॿुधाए रहंदसि भले करतूत थी ॿुधाए जेको अंगूठो पहिरियां पटियो वञ उहो वरी हींअर बि पटिजो वडेरी होश में थी ॻाल्हा आवाम के तू एतिरो कमजोर न समझ जेके तोखे वोट ॾेई वॾेरी बनाए सघनि था न उहे तोखे फ़कीर भी बनाए सघनि था फ़कीर त आया तहीं जिन खे पंहिंजे वोट जी क़ीमत खपे हाणे ॿुधा तोखे घणी क़ीमत जी ज़रूरत आ वॾेरी तो मूंखे बटाटा या बसर संदो छा जो पैसनि ते खरीद करे वठनी है हर इंसान जी कीमत हुंदी आ बस खरीद करण वारो अमीर हुजे तू ॿुधा तुंहिंजी औकात केतिरी आ तांजो त धंधो ई हो